nata kan kimaya damang nata siya. Ang kamab nito. Nata ka na kung may naman si mga simang mo malini. Oy, simang ko doon alika di choto din. Ano tayo mo? Di si Meto yang kang lo. Oy, simang dori mo tin nasa di siya. Heri baklo bong. No. Dori nasa di siya de ka. La. Ini hutang lu rasa? Men je thoali melisa de sokate dhiru ga yong ngabo. No. Khako ta kharap chachi ta yau di chime tung yang chung go phaji ngoi pi de nang ko. Men bodi na. Rasa koshik sikna ni ko abo. Dekho sil na ka. Oi sin man ne. Ma na ngola na ka. Thì hiện tại có thể sẽ là Bo ta ta khu luan ko an mi la u sai no lo. Khao thu dang ka ta ri khu luan ko ga ku chang ni ko la thau su yang ko ya ba thau. lửa Mo la si ma jin ni ke la. Ora mi futan hai kan ti ja pi kha sa man lo cha. Ko nga bot de pung khai so da di da. để mà cũng mà Na. Thang mai bi ti ke ngai. bộ đơn tan vào trong ấy Dia taruh sok kata sok thori ro taruh जस्तो नहुँदै छ है मान्छेले यस्तो हालत गर्ने हो नि गर्छु के गर्छु स्लोङ गर्छ सिमा पैसा ल हजारौँ याम 200 फिट आमालाई nhang gần rồi बाक कान्छ चिर यामला बाकमा mà nhưng mà ओ कान्छ càng sao sẽ mà nó lắm Man, sima mo ko tedi bai duaria. Duari चाहिँ देला खानमा जोड्ने दाला चाहिँ याक मटला ठोक पारेसँग खानु दिदी मिठो हुन्छ ủa lại có năm mà sao vậy đi được đi pani chán nữa đấy नि चारमा अंकन खाइ मलाई सिमाङका चामलले ủa lại có chỉ chán như vậy मैले मलाई pani ghê ra chứ माकोले लामा रहेछ सिमा अंकल बुद्धि मानु मलाई चामल मात्रै आसु सानो भएपछि ठाङैरा मुसँग खोज यो त थियो नि मलाई पैसा बिस्ता छौसी ठाङको थियो माल टोकेछु लामो नगानु हो यसो 5 गरेको दिन्छु ल पठाउँछु म सजिलो पाइन्छ हुन्छ आलु सिमा ढुकाले ठाङको सिमा चाहिँ ढिक्ना दिएन lại ủa lại ngày mình có ăn bò Tekan mana? अनि सानो भाइ सिएनु जाने कि नजाने नभए जान त आँखामा नापुग सिएनु जान्छु न त फेरि लोन त हो जाउँ न त मलाई पनि साथी हुन्छ घिम पनि अनि आमालाई पनि बाउ छ भेट्नु मन लाग्छ होला गर्नु होइन आमालाई ढिलो भइसक्यो फर्किआउनु गाउँलेमा दिदीको माथि माथि पुग्नु पर्ने जान्न लो रहेछ फेरि सानो भाइ हिँड्काइ फेरि Men lo baisa dara ni mang ko sima din na lo पैसा अनुसार ठिकाना अब बारी भरि यहाँ बोडी पछि छैन चाहिँ मकै खमा बिगार निन्छ सबै लिनु मलाई लिन्छ ठुलो बाक्ने नोइ साइडान खाइरहने लगे खाखु खाडानी तानलाइन लगे को बेला सानो भाइ होला पर्दैन 3 बाटी बोरी लिनुपर्ने सबै नै ढोलिनु पर्छ अनि किन हाँस्नु पर्यो त सोध्दै वाङ खाइन बरा आको ठुलो टाट ओको मको ठुलो च्याङ्लो बरु ठुलो के छ लिउरो वाङ नि उरा भने हात धामसिन चाहिँ ठोक्ने खुसीमा पछि नि खाना सबै त्यो पार्टी सानो गयो खोइ मुख चाहिँ उकाइ पो भनेको चिचिलो
고토다. 예. 누가는 거 아주 잘 모르는 거지. 일라. 그러면 눈이 어찌되면 갈도 거의 가. 꼼수꼼수. 또라고. 내내 섬을 버티고 가박도 있는 거니까. 그러면서 봤어. मौसीलाई 20 गते नि होला है खाऊ महिनो 20 गते शान्त लागपछि खारिन्का उयांका दायांका 수만이요. नै बरा मला बो छु अनुने कोसिना लुसी म युगा नै स बाइजना लु जे रागा मासु म सुना. हा रागा मासु म 양고. हा रागा म पनि 양을 마수 뭐. 이 छोसी मान खाथिnya आमासी मराका इमान भडराका यान म ते मलाई बिक्रीली 아니 याको याको बिसी म जकने चाहिँ म भडै छ भडै पैसा लामु कोटा म कतै न केन टु जोसो म 아니 호니 나이미. हुतको इसिमा मको घसैमा छ मलाई ठुलो अनि मान्छे हान्छ बेच्नु पर्छ म भाउजू हिँड्नेमा त ल हानी मागेपछि हान्छ टेङ हानी माग्नु चाहिँ को जान्छ कुनै हाम्रो सुमाले त त्यसो भन्छ माछी जिङाको बेसी केमा चाहिँ कार भागाको छेउछु हानी माग्नु चाहिँ को जान्छ र हानी टाल्छ म बिसिरमा 전화마야 두이 버전 달란데라. सँगा 바로 상아. ए लुसी म लु खारा है लो 전화. तर ओरालो बिस्तारै रुन गई. 간지는 이게 없애는 사료. लास्टै मार्गीको त औषधि हो नि 뭐라 가라고 히라더라고나. 가고 탕어 세나 미안일 만능하세요. 미스코 방어나 먹으러 손떨어라 비로. कति आठीले होला. खानी खरा ल साथी चाहिँ खेताला खराबी होइन खराब बोनीमा चामलले दिँदैन बारेको लाङ samta gerji taru peti sudo amu thao ma pak tu chi monaka thule chi pen ke पछि उता पैसा मापन गरिसा खा लगता चाहिँ अक्सै पंगासुको म बोरिनको पैसा अनि सापनको ना पैसा काटी पठाए हुन्छ जोन तल्ला रक्सीले खाना बिडीमा लाग्यो रक्सीले भनेर Mà tôi ra và lạt mà nó thủng mà nó mà sẽ chả